वन, एकदम परफेक्ट कि नहीं बाबू? भाई, अजी। छोड़िस नहीं कहाँ, अभी कम हो गया। Happy birthday to you, happy birthday to you. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के एक ठो नया वाला व्लॉग में। अउ संगवारी हो, फुल घूमत हन आज हमन ह। संगवारी हो, कल मोर बर्थडे है, मेन पॉइंट बता देता हूँ, कल मोर बर्थडे है, एकर वजह से हमन कल के तैयारी करत हन। तो का का तैयारी होने वाला है, का का खास होने वाला है, ते मोर बर्थडे वाला व्लॉग में आप मन ला देखे बर मिली। कैसे संगवारी? हाँ। खाली हुंकारू भर देबे आप। हाँ, हाँ। अउ कुछ कहीं बोल। हाँ। ओए। अब वो दूर डार बैठे हैं, सियान। का स्पेशल? ए मौन व्रत रखे हो कहाँ से? त संगवारी हो, आज हमन घूमत हन, फुल मजा आवत हे। अउ काली हे महेश भैया के बर्थडे, त स्पेशल हरे। अब स्पेशल का होही तेला मैं अभी कैसे बता दूँ? सरप्राइज है, वो सरप्राइज रही। अब महू नहीं जाना, वही बताई ओकर बर्थडे त पार्टी महेश भैया दी, हमन गिफ्ट देबो, पार्टी दी, हमन गिफ्ट देबो, पार्टी दी। चलो, कम से कम गिफ्ट तो मिली संगवारी हो। आई, गलती से बोल डाला का यार मैं? बोल डाला, अब तेरे को देना पड़ेगा। सुन ना, वो अब्बड़ खाथे। सुन ना। वो अब्बड़ खाथे पे एक टका। ये दादा, निशा को भैया। ज्यादा कुछ नहीं, सही बात है। गणेश ज्वेलर में मोर मोबाइल के कवर दिला देबे चांदी के। दादा। दे दे। जय भगवान। जय ए, भगवान। संगवारी हो, अइसने करथे मन। जी धक ले हो गे रहिस नहीं। दादा, हमर दू चार लइका हे अउ। भैया, हाँ, हाँ। के जाने? मोर ओकर दू करके मोरो दू हे। चार, चार हो गे, चार हो गे। दू गा। एक झन ला वो हो हे, एक झन ला मैं हो। नया बात है, नया बात है। हाँ। तो बने रहो संगवारी हो, हाँ, मिलथन एक ठो नया वाला व्लॉग में। आप कति जाबो, राइट? हम नहीं जाना दादा, तुमन तो कति ले गए। तो संगवारी हो, फाइनली मैं आ गया हूँ घर, मतलब हमन आ गए घर, अउ सोना भाभी अउ राज भैया चले गए अपन घर। अउ अभी फिलहाल अभी हमर घर में बनत हे रात के खाना, गीता बनात हे। का बनात हे जी? दाल फ्राई अउ भात। हैं? त का तैयारी करत हे फिलहाल अभी के? दाल ला फ्राई करेगी। अच्छा, तो संगवारी हो, आज दाल फ्राई बनत हे अउ कल हे मोर बर्थडे संगवारी हो। त फिलहाल अभी हमन कल हे तोर बर्थडे। का? के तारीख के? 20 तारीख को, 20 जून। और पता नहीं कल अब ये वीडियो डली कल, मतलब बर्थडे के दिन डली संगवारी हो ये वीडियो हा। तो बर्थडे वाला व्लॉग आप मन ला 21-22 को देखे बर मिली। तो फिलहाल अभी हमन हा बर्थडे के तैयारी करत हन। अउ ई बार मतलब उतना ज़्यादा खास तो नहीं मनान ताम झाम से, लेकिन ऐसी मनाबो, अलवा जलवा सेलिब्रेट करबो। अउ आज हमन गे रहेन घूमे बर, अउ कल भी जाबो, कल एक दो जगह अउ जाबो संगवारी हो, तेला आप मन ला नेक्स्ट वाला व्लॉग में देखे ल मिलही। तो फिलहाल अभी हमन जाबो मार्केट, कुछ कुछ खरीदारी करना है, तैयारी करना है ओखर लिए। अउ अभी बनत हे खाना। अब बाबू कैसे देखत झांक झांक के, काय बेटी, तहूँ व्लॉग में आवे? एक झन ए मेर हे अउ एक झन ए मेर बैठे अपन मम्मी करा। तो चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो, है ना। हमन अभी मार्केट चलबो तो आप मन ला भी दिखाबो का का, अगर दिखात बनी त। तो आप मन वीडियो में बने रहो, अभी ये वीडियो लंबा चलने वाला है। संगवारी हो, एक दाल गल चुके हैं। ओए, तोर दाल गल गे? एक दाल तो गल गे संगवारी हो, अउ फोरन दे काम मोर हे, तो मैं दाल ला फ्राई करत हूँ। हाँ, दाल ला फ्राई करत हूँ मैं, हाँ, काबर कि मोला फ्राई दाल ज़्यादा पसंद है। अउ गीता है ये दाल वाल, ओकर खाना भी रेडी हो गए है। अउ फिलहाल अभी हमन ह ये दाल ला पूरा चुरो डाले रहिस हे, अब मैं यहाँ फ्राई करत हूँ। तो देखथन अभी कैसा कैसा क्या हुआ है, है ना संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो। गरम है दादा यार, देखो संगवारी, गैस का फ्लेम फुल तेज है। और डाल, ये देखो ढकना तोपना चाहिए, फिर तोपा नहीं। तोपे रहे हूँ, लेकिन ये वाला तोपे रहे, ओला नहीं तोपे रहे। ये देखो दाल फ्राई हो गया संगवारी हो, मस्त से, है ना। दाल फ्राई मोर फेवरेट है। मस्त दाल के साथ खाबो। अउ का सब्जी बचे सुबह के? सेमी खोइला। सेमी खोइला बनाए रहिस संगवारी हो, मारे तक वो आधा ज्यादा हो गए रहिस त निकाल दे रहिस हे। तो कैसे निकाले? है? वो कैसे निकाले? कैसे निकाले? एकदम देख तो गिल्ला हो गया, जा बना। मोर में कहाँ गिल्ला हो? टकराएस तो तू। मोर में नहीं टकरा है। ज्यादा हो गई रहिस हे। हाँ। अब पानी में डाल दे रहे हों। हाँ। अब मोला ना, मतलब भीगिस तो ज्यादा होइसे। हाँ। तान ना उत्ता धुर्रा निकाले में बड़ा कन हो जाही। ज्यादा होगी? तान गिल्ला हो गया, हाँ। त एला इसने रख दे संगवारी, एला धूप में सुखाए लगही। आज तो हमर डहार दिन भर धूप नहीं निकले हे, बदली करे रहिसे, एकर वजह से नहीं सुखा पानी पाए। कस के गिरे हे आज हमारे। आज भी गिरे हे और कल भी गिरे हे। कल रात में गिरिसे। मतलब 2 दिन हो गए कंटिन्यू पानी गिरत हे, अच्छा पानी गिरत हे। तो आप मन डहार पानी गिरत कि नहीं बताहू, और कौन कौन ला फ्राई दाल पसंद हे तहू ल बताहू कमेंट करके। संगवारी हो, दाल हमर रेडी हो चुके हे। अब मैं करने वाला हूँ गैस ला बंद। अउ धनिया नहीं हे कहात संगवारी हो, अउ एती बर का घोरत हे, का घोरत हे? नींबू पानी। हैं? नींबू पानी। नींबू पानी? मोरो बर घोर। एक मोर। एक तुम्हारे लिए, एक हमारे लिए। ठीक, तो संगवारी हो, थोड़ा सा का यार, दिन भर, सुबह एक बार खाना खाए रहे ना, वो दिन में खाली खाली पेट में दो तीन बार चाय हो गया ना, तो थोड़ा गैस गैस लगत ना, एकर सेती नींबू पानी। हाल देख। हैं? ए हाल देख। आगे उतर के। एकर मारे कुछ नहीं बचे, कुछ नहीं बचे। गिलास, गिलास बजात हस त आवेच के। ओकरो पेट में गैस बन का, पूछ तो। पूछो थोड़ा। गैस बन गया क्या रे बाबू? देख, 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 देख। देखो संगवारी हो, वो गिलास में धर के बस बैठे हे, देखो कितना। ये अपन उतरत हे, देखो स्पीड से जाही, अउ जाही अउ चढ़ही ओकर ऊपर, अब बैठे हे देखबे। ये देखो, ओकर कसरत ला। जल्दी चढ़ो, जल्दी चढ़ो, जल्दी चढ़ो। अब देखबे शरबत पीही वो, नींबू पानी। वो ह खजवाए में बिजी हे एक झन। सोचत हे। हाँ? हाँ। तोरो गैस बन गे रे? हैं? तो ऐसे हे संगवारी हो, हमर मुक्कू बड़ा शैतान हे। कुछ भी खाए पिए बर बस धर के बैठ जा, बस देख लिस ना, तुरंत अपन जाली से उतर के इतना स्पीड से आथे कि पूछो मत। पीथे यार, माँ कसम दे ना। चल भाई के, भाई के मत पिला। देख। तो संगवारी हो, हमन मार्केट से आ गए, लेकिन मार्केट में वीडियो नहीं बनाने दी, छोटे आदत के बात हे। गंदा आदत के बात हे। हाँ, वो खरीदारी वगैरह करके आ गए हैं। तो अभी फिलहाल खा रहे हैं खाना, जैसे कि आप मन देखते हो, दाल फ्राई अउ सेमी के खुला, खुला किथे कि खोयला किथे? सेमी खुला। एती यहू मन खावत हे भात साग, हमू मन खात हन। अउ संगवारी हो, अभी कुछ कुछ बात आप मन से अउ करबो हमन, है ना रे? सही बोले नहीं? हाँ। भात वात खा के करबो, है ना संगवारी हो? आप मन बने रहो वीडियो में। तो संगवारी हो, जैसे कि आप मन वीडियो में कंटिन्यू रहे हो और देखे हो, बीच बीच में रुक रुक के बने वीडियो हे, लेकिन बनाए सही हन। अभी का बोलते, 5 मिनट ही बाकी हे 12 बजे बर, तो मैं फिर से ब्लॉग ला चालू करे हूँ। और फिलहाल तो मैं कुछ नहीं, चॉकलेट वगैरह कुछ नहीं लाऊँ संगवारी हो। आज ना काफ़ी ज़्यादा थके हुए हैं, पता नहीं, आप मन मुँह देख के ही समझ सको। मोला नींद भी लगत हे, लेकिन मैं ये वजह से रुकी हूँ कि मोला बर्थडे विश करना है, बल्कि मोर मोबाइल कहाँ है? देख सकते हो, 2 मिनट बाकी, 5 मिनट बाकी, 2 मिनट बाकी है। और कुछ तो लाए नहीं हों संगवारी हो, काबर कि साथ में लेगने वाला वही हरे और लाने वाला वही हरे। और फिलहाल तो ये सो चुके हवय, एकर तबीयत ठीक नहीं है। एती बर ये सोए हवय, देख सकते हो, एती बर माँ सोए, एती बर मुक्कू मन सोए। अउ मैं यहाँ जागत हूँ, खास कर ला बर्थडे विश करे बर। तो काफ़ी ज़्यादा हाथ पैर में दर्द करत हे मोर, वही एला भी है हाथ पैर दर्द, बुखार। तो मैं सो गे हवय। और सिर्फ एक चुकिया चॉकलेट है मोर पास, मैं कुछ नहीं लाया हूँ ओकर बर। और कल देखथन स्पेशल का है। वैसे तो कुछ तैयारी चलत हे, कुछ नहीं भी चलत हे, जो टाइम के हो गए हवय। काबर संगवारी हो, पिछले साल भी ना देखे रहे हो, पिछले साल, अगले साल बोल रही हूँ, पिछले साल मोर समझ नहीं आया। वो टाइम भी ओकर बर्थडे के दिन ही ना ओकर तबीयत खराब हो गई से, अउ अभी भी वैसी हो गई हवय। तो ठीक है भैया, भगवान की कृपा से कुछ मत है। अउ 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1। एकदम परफेक्ट गिनो बाबू। आई। अजी। छोड़िस नहीं कहाँ, अभी कम हो गया। Happy birthday to you, happy birthday to you। 12 बजे घड़ी मत देखते हैं। हैप्पी बर्थडे डियर पति देव। बुखार कम लगिस कच्ची। बुखार कम हो गया, बुखार कम हो गई। अउ संगवारी हो, मैं तो विश कर रहे मेला। कुछ नहीं है। हाँ, आप मन एकदम अपन आशीर्वाद दो, तो स्वस्थ मस्त रहे, इसे कहिके। Thank you. बने नहीं लगत संगवारी, वो एकदम थक गे रहेन आज मैं। कुछ नहीं ला, ओकर लिए सॉरी, मोला मन नहीं करत यार। एक कन खा ले। हैं? एक कन खा ले। ए दे। ए ना संगवारी ओकर देख, गंदा। घुल जही हो। घुल जही। खाबे ना अभी ते ओला। एकर सबसे गंदा आदत का है बताओ? ये थोड़ा से ज़्यादा टाइम तक खड़े होथे अउ थोड़ा से भी थकथे, तने एकर तबीयत खराब हो जाथे। थोड़ा से कैसे, 3-3, 4-4 घंटा। तब मैं भी खड़े रहे हूँ जी उतना टाइम तक के। ते ज़्यादा बैठे रहे। नहीं बैठे हूँ ज़्यादा, मैं भी खड़े रहे हूँ। घर में आके खाना वाना बनाए, मार्केट गए, खाना खाए, बर्तन मांजे, मांजे हो मतलब। तो अभी ठीक लगत तोला? तो बर्थडे के लिए कैसे करना है, सेलिब्रेट करने के लिए? बुक करे हन ललित महल में। ललित महल बुक है? चल ठीक। तो संगवारी हो, आप मन भी भर भर के बधाई दो। मैं तो बोल रहे हूँ एक बार फिर से, many many happy return of the day, happy birthday. का होथे? मोर मयारू, बहुत बहुत बर्थडे के, जन्मदिन के बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं। गिफ्ट दे। कल जो ले लेबे, ठीक है? तो चलो संगवारी हो, मोला नींद आथे। कल देखहू बर्थडे वाला ब्लॉग ला मस्त। कहाँ जाबो, कहाँ कैसे सेलिब्रेट करबो तेला। बने बने रहबो त भाई, है ना? तबीयत साथ देना चाहिए शरीर। तो चलो संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग, नेक्स्ट बोलते कि नेक्स्ट। नेक्स्ट। आज के ब्लॉग ला संगवारी हो यहीं करथन समाप्त। मिलथन एक ठो नया वाला ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और थोड़ा धीरे धीरे ही बोलेन संगवारी हो, काबर कि बगल में ना मास होहे। कूलर के आवाज। और कूलर के, हाँ, हवा आथे। तो संगवारी मन समझ जाही काबर कि जाग जाही, धीरे धीरे बोलत हूँ। तो ठीक है।